हे दोस्तों तबे हमरा ये दोनों काका बेटा पाथर में निकली ही जाइले और ये धरी ही देख के जे हाथे खेपचाइले एक छाता और पानी बोतल और एखन बर्तमाने जे पाकालिटा में पहुँची ही और दिखे दिखे है पाथर गिला এটা হাইট সাইড এই সাইডটা লাগে বড় পাথরটা আর হুমা যাইকে কড় মারবো আমরা এরকম ধান অনেক দিনও বহুত কষ্ট আছে আর এখন কুঠিয়া হাঁদের তো এই পারে হান এটা পাকাই লাগে না পাকালিকে ইপার সে উপার হইতে লাগলা বহুত কষ্টই লাগলা পাকালি সে ইপার উপার হইলে আর একদম ভারীলে কুঠিয়াটা বহিকে একদম খাড়া হইলে একদম হাঁটু সাটুগুলা দুখাই যাইলা হাঁটু উঠু দুখাই যাইলা হলো भी हायरे ना मानिला और क्या खेती उती करला थोड़ा कमेंट वेमेंट करवा वीडियो में गाँवलिया छोड़ा कर हम एगला पढ़ा लिखा कर बाहर और एक काम गिला करे के लगेला यदि हमरा नाई करब तो खाबई कि ऐसा हो जाला ने काका कि बोलছি तो मैं এখন पढ़ते आही बर्तमान बीए 5th सेमिस्टर में पढ़ते आही और खुजरे उठे एरकम पाथर जाइक लगेला पाथर कोड़ मारे लगेला कष्ट ना कर तो किरकम चलबे और जितना भी दर्शक मान आहा जाते तोদের भी एरकम कंडीशन हईला सके खुजरे उठ के पाथर जाइक लगेला और पाथर साथी के कॉलेजो जाइक लगेला तो मोर भी एरकम कखनो कखनो हईला जे पाथर जाइक लगेला एकदम चोकटा नुबाई जाइला कॉलेजे बठले माने हलो भी माने हार नहीं मानिला हार के आगे जीत है बोले न खातिर एरकम कष्ट मस्ट करके हलो पढ़े लगे ऐसा पढ़े लगे जे किताब सिताब फाटाई देख लगे एरकम पढ़े लगी देखी पाइला ढेरे को एरकम हांदेर छोड़ा मान है जार नाकि कष्ट हईला एरकम पाथर उथार जाइला पाथर जाइक लगेला और घर के भी बहुत खने काम करे लगेला और एगला काम करके माने किसुमान स्कूले छोड़ देना कॉलेजे छोड़ देना तो एरकम माने मोर दर्शक मान के एटाई माने एटा थोड़ा मोटिवेशन करो थी जे मोटिवेशन टाइप कर दिसी जे मयो जाते मैं भी इतना माने कष्ट करो थी कष्ट करके फुजरे पाथर देख लगेला पाथर जाके भी आसी के कखनो कॉलेज जाइक लगेला पाथर में काम करी के और कोने आरो कष्ट करके पढ़े लगी तनिका कोनो बोलबी नेকি तो काका ওই দেখ আমরা ডবল কোড लेके যাচ্ছি পাথরে কোড মারা এসন কোড মারায় মারবই না একদম মানে পানি সানি একদম ফাটাই দিবে মানে এই উপর দিকে গেলে পানি गिरते है टुकुन टुकुन আমাদের গাঁওলিয়া পরিবেশ কি বলবি দোস্ত আমাদেরকে এগুলা করতেই লাগে কখনো তো खुजरा को बजा उठे लगेला बोलছি 4 बजा उठी के 5 बजा और पीछे फ्रेश होइक लगेला और पाथर आइक लगेला जेरकम खुजरा तो किसुमान टाउनिया परिवेश में तो 8-9 बजा तक घुमाए रहे ना हमनी के तो एरकम नहीं होइला हमनी के तो 4 बजा उठे लगेला और 4 बजा हड़ भांगा माने स्टार्ट हो जाला और फिर हमनी के 3 टाइम पूरा एकदम उधाई मुधाई एकदम गामला भात खाइक लगेला এখন বর্তমান দোস্ত এই যে একটা নালহা মোবাইলটা ধরে একটা ভয় লাগছে গিরি গেলে আপনি ঢুকি গেলে বাঁ লাগ যাবে একটা মোবাইল খারাপ হয়ে গেলে আপনি বহুত দিন রকি থাকলে একটা মোবাইল কিনে গেলে আর हमनिकेर এই যে একটা কুঠিয়া বাড়ি হিয়া পুরা এটা পাথরে লাগে আর পাথর মাঝে পৌঁছ গেলি আমরা তো দোস্ত মানে কিরকম বলবো আর যে গোটা দিন এখন তো পুরা हमनिकेर 6 महीना खेती करले 6 महीना মানে बढ़िया खाइक रकम হইলা মানে তো खेती নাই করলে তো খাইক নাই পারাবে ন আর চালটা যেটা কন্ট্রোল চাল মিলেলা ওটা আছে তো আমাদের কোনো মানে আমাদের फैमिलीটা थोड़ा बड़ो है ना और हमरा ढेर थोड़ा भात खाइला तो खातिर और एखन जेटा धूपटा निकले के आसेला दिन में तो एकदम नाई पाराइला माने दिन में एकेबारे हेंदुआ जाइक लगेला गरम में हलो हाय नाई मारिना माने एरकम माने धूप सूप पानी सानी कोनो हाय नाई मानिला और कोने माने किसुमान जितना गिला मोर दर्शक आहेन यदि कोनो काम करके आंथा लग जाइला हलो भी माने आदमी के तो लाइफ में तो घुमाए का है लाइफ में तो घुमाई थाके लगी लाइफ में एरकम एक दिन मरी जाबो এখন तो गोटा लाइफ तो घुमाई तो थाकते लगे तो एखने जेटा टाइम है हमरा ए टाइम में पूरा कष्ट करे लगे और एरकम कष्ट करे लगे जाते एकदम माने कामयाब में हासिल करे एरकम टारगेट रहे लगे और सो हमरा एरकम और मोर टारगेट में और एरकम लाइक थाक लगे काम में जाते ना एक दिन सफलता पाबे और जाते मोर दर्शक मान इतना गिला माने दर्शक आहा और मोर दादा बहन दादा मान भाई दादा मान और बहन मान आहा सो ओरा के एटा मोर मोटिवेशन थोड़ा टाइप के वीडियोटा भेजा जे आदमी के कितना भी माने प्रॉब्लम आसला तब भी माने प्रॉब्लम में किरकन माने फेस करके और अगुवाई के जाइक लगेला सो उनको नहीं और माने काम धाम करे लगे और उनको कष्ट करके पढ़े के लगे हमनी कर कोनो बैकग्राउंड में एरकन तो बैकग्राउंड तो उतना खास नहीं है तो ये खातिर हमनी के
যেরকম হলো হার হালত মে হলো মুসিবত মে হলো ওকে পার করে চাইছ লাগি। আর এখন দোস্ত আমি এখন পৌঁছ চুকলি এই পাথার মে পৌঁছে গেলি। আর ওই যে পাথার এদিকে ঢুকি আর কড় মারেকলে এখন এই যে হিয়া তো এই পাথারটা তো বলে গেলে দোস্ত এতনা ন মানে কি বলবি এই যে এতনা কষ্ট ন দোস্ত তোদের কি কোন দেখাবো। এই গড়গিলাই ওই दिन আসি रही आली बांधली पाथारे इतना पानी रहे एकदम एक कमर पानी रहा। आज के थोड़ा सुखी है ये पानी में कड़ मारी के न दोस्तों बोलছি তো গোটা রাত রাইতে 12 বাজে ঘুমাইকলে নাই দিলা যখনই थोड़ा गरम लागेला गाता सखने মানে এরকম খাজওয়াইলা ন গড়গিলা বলে না লাগে इतना খাজওয়াইলা মানে এরকম पानी में कड़ मारी के। तो पत्थरटा देखिए जे और यहाँ जग भी बहुत है। यहाँ जग कौन दिगेला असला जग गिला चाबे ना कौन दिगेला कुटकुटी चाबेला कखनो तो सिंगी माछरी बिंधी देला एकदम माने गड़ सट फुलाई दिला। और एरकोने आरो हांदेर गाँवलिया परिवेश हांदेर गाँवलिया के छोड़ा गिला के लाइफ स्टाइल एरकोने आहे फुजरे उठी के जा फुजरे उठी के एकदम जो पत्थर आई पत्थर में तोर कोड़ मारता है। और पूरा भरखर खेती में तो धान रुपे लगेला धान रुपे खला कुठिया मारे लगेला कुठिया मारे এখন নাই দেখাবো তো কদিন পিছে দেখাবো কুঠিয়া কিরকম মানে कितना কষ্ট করে लगेला हमनी के। तो এগুলা দেখাম তোদেরকে। কুঠিয়া মারেকলে भी बहुत কষ্ট লাগ গেলা एकदम কুঠিয়া মারলে তো দোস্ত নাই বলবি। আর কুঠিয়া যখন মারেক লাগেলা তখন কুঠিয়া মারলে একেবারে মানে রাইতে একদম ঘুমটা একদম নাই হবে মানে একদম কমর সমর দুখাই যায় একদম কুঠিয়া মারলে। আর আলি বান্ধবী আর যেটা ধূপটা দিলা ন एकदम कदिन तो थोड़ा गाल कॉलेज गले तो इहा थाके लगेला थोड़ा ठीके होला। लेकिन नहीं जे पाथारे ढुकले कालू मालू हो जाएला एकेबारे कालू मालू माने एकदम माने चेहराई बर्बाद हो जाए दोस्तों की बोलबी। और गाँवलिया छोड़ा के इतना कष्ट तो करके लगी और कष्ट नहीं करले कहाँ से न हमनी के मिलबे। तो कखनो कखनो कार ठीका भी कुठिया मारे चल जाएला कि बोलबी 2 টাকা कॉलेज के 2 টাকা इनकम निकले लगी न। और যদি कारण माँ बाप कितना कष्ट करी এখন নিজেই বড় হলে 2 টাকা इनकम भी करे लगी ওর খাতির काम साम करे लगी। और যাতে নিজেই নিজের একটা কাপড় সাপড় কিনে বা রিচার্জ করে তো নিকলাতে লাগি না পয়সাটা। আমাদের গাউড়িয়া ছড়া মুই এটা में मोटिवेशन देखले जाओ যে মানে যার যেরকম भी मुसीबत आसी ওরকম মানে যেরকম আমরা মানে আগুয়াই के যাবই। সো মোর যদি দস্তক মান যদি কিছুমান পড়তে হয় কষ্টর খাতির যদি কেউ पढ़े के छोड़ दे हले पढ़े के ना छोड़बा जाते जेरको इरकन पढ़ोते किताब सीताब फाटाई देवा एकदम इरकन पढ़े के लगे। तो दोस्तों ये तोदेरके हांदे गाँवलिया परिवेश देखाली इतनाटाई। और एदिके के पूरा नजारा এটা हांदेर एकदम माने এই পাথাটাই দেখছি दोस्तों এই বড় এটা 2 বিঘা पूरा हो जाবে মানে यहाँ एकदम पानी हले एक एक गादा पानी एकदम माने कमर कमर तक पानी हो जाएला। और यहाँ ढुकी के कड़ मारे के लिए आदमी नहीं पारबे यहाँ खाटे के लिए पाथारटा में पाथार में खाटे के लिए এরকম অবস্থা মানে। তো দোস্ত তোদেরকে মই এতনাই দেখাবো আর গাঁৱলীয়া পৰিৱেশটা থোড়া তোদের আগে দেখাই দিব। কাকা তবে खेती करके কিরকম লাগেলা পাথারে পানি নে জিভা খেল তখন হয়ে যায় না কখনো কখনো তো কোন বার তো ধান হবে কোন বার তো নাই হইলা নে হলো হার নাই মানিলা বলনে এক পূর্ব जैसे খাটতেই আহি এখন সে নাই আমাদের নানা পুরখা সে খাটতেই আহি খাটতে এই जगह में खेती बाती करते हैं बहुत ही हेरी होया है। आगे तो यही पानी की यार जो पानी अरे से इगला घास तो नहीं रहे आगे नहीं घास लगे यही अपना ना तखन तो दल डाल गरु टेकाय जाते तखन तो बहुत ही हेरी हो गया ई जगह आगे बोले यहाँ बहुत बड़ो बड़ो बोले माछरी रह बोले आदमी के बोई की ले जाके कौन बोले साप নাই बोलने এখন তো সাপও চাবি গেলে আজকাল তো গম পাচ্ছিস এখন আমাদের আসাম में बोले গেলে সাপটা এরকম সাপ আছে যার নাকি একদম চাবলে আর নিশ্চিত ডেট মানে আদমি অ্যান্টিভেনাম যদি টাইম মতে লেখলে নাই পারে হলে তো ওয়ার ডাইরেক্ট স্পট ডেট। আর दोस्तों ওটাও একটা মই আরেকটা নিবেদন দেখলে যাওতি दोस्तों हमनी के এই পাথার में আহেন যদি মোর গাঁৱলীয়া পৰিৱেশৰ যদি কিছুমান दोस्तों দেখো তাহলে একদম বি কেয়ারফুল মানে বহুতে মানে একদম মানে সাবধানতা অবলম্বন করে লাগে যাতে নাকি हमनी के এই পাথার में যখন হাল মারেক লাগেলা তখন বহুত ধরনের সাপ গিলা নিকলেলা जहाँ নাকি সাপ গিলাকে आदमी चाबी दिले स्पॉट डेट भी हो सकेला। सो वार खातिर दोस्तों जदि तोहनी मान के जदि के ए पाथार में जदि साप चाबले सो बोली के हमरा किसुमान घर के कि बोला चमक लगाइला किंतु ओई चमक लगाइला सेखन माने जन 20टा हमनिकेर बॉडी में जाइला ओई 20टा लेकिन ओई चमकटा उतना परफेक्टली नाइ टानेला। और हमनिकेर गाँव में आदमी मान विश्वास करेला जे ए चमकटा 20टा टाइम दिले बोल के आदमीटा बाँची जाइला। लेकिन जन सापटा चाबेला এখন ढोड़वा साप बोलेला न ओई सापटाके विष नाइखे एक्चुअली। तो ओई सापटा जदि चाबले कारो हमरा जदि हुमा तोर
চমক লাগাবই হলে ওই চমক লাগালে অলরেডি ওই চমক ওই বিষটা অলরেডি হামনিকের গাতে নাই আসেলা। সো ওই খাতির মানে হামনিকে বিষ নাই লাগেলা আর ওই খাতির ওইগুলা সাপকের বিষ হামনিকে নাই লাগেলা। লেকিন জনগুলা সাপ মানে জনগুলা ইহা রেড নেক কিলব্যাক বা এই যে কি বলে না তোর চক্র ফেটি আর এই যে 7টা সাপকের নাম আহে, লেকিন মই নামগুলা থোড়া ভুলাই যাহি। ওই সাপগুলা মানে চাপলে মানে আদমিকের মানে স্পট ডেথ হইলে মানে একটা নিশ্চিত থাকলা ওই ওয়ার্ডসে আমরা কিরকম বাঁচেক পারবই। সেটা যদি আমরা যদি সাপোজ যদি কাকো যদি সাপ চাপলে হামনিকের এই সাপ এলাকা में ওখান হামনিকে যাহা গড়ে চাপলে সো গড়টা মানে যে পুরা টাইট সে বাঁধেক নাই লাগে একদম মানে পুরা টাইট গড়টা মানে যাহা এখন নিচে থাকলে নিচে চাপলে তো যেখন এরকম এখন মানে হামনিকের এই হ্যাঁ চাবি দিলে সো হিয়া মানে এই হ্যাঁ বাঁধি দিলে আদমিগুলা পুরা টাইট সে বাঁধি দিলা কিন্তু টাইট সে বাঁধেক নাই লাগে কাহে কি যদি হিয়া টাইট সে বাঁধি দিব হলে কি হবে যে এই হিয়াকের এদিকে মানে ব্লাড সার্কুলেশনটা অফ হয়ে যাবে তখন মানে এটাকের কামটা বন্ধ হয়ে যাবে যে কাম বন্ধ হয়ে যাবে। ওই খাতির মানে হামনিকের যখন সাপ চাবেলা নাই সেখন মানে এই খুন সঙ্গে ইহাটা নাই যাইলা একটা কি বলে না একটা নিউরনি কি সঙ্গ মানে ওইটা মানে থোড়া সলো যাইলা ওটা মানে 24 ঘন্টার ভিতরে মানে হামনে ব্রেন তকলে পৌঁছ যাইলা ওই বিষটা। সো ওই খাতির মানে হামনিকে যে एकदम लाहे से पतला कपड़ा से लाहे से बांधी देख लगे और मैंने उतना मूव करे नहीं लगे मैंने चलाचली करते नहीं लगे एकदम मैंने नॉर्मली मैंने ओके पारे बेतराई के लगी के मैंने मोटामुटी हस्पताल पहुँचाई देख लगे जाते मैंने आदमी एन किसुमान आदमी साप चापले मैं ठीके ही बोल के सोचला लेकिन ओई लगालो एक्शन नहीं करी ओटा 24 घंटा के पीछे भी एक्शन करे पारे ओई खातिर तोरा यदि काको यदि साप चाबी है हले मैंने प्रथमे तोदेरके हास्पाताल देख लगे हास्पाताले पारले 2-1 दिन रही जा जान बाचे तो लाखों पाए बोले न तो এখন কামকের খাতির আদমিগুলা ওরকম মানে সাপ চাপ দিলে তো ওখানে ইतना কাম আহে মোর তো কোনো এফেক্ট নাই হয় বলকে সোচেলা ন তো ওরকম सोचते নাই লাগে যাতে যাইক লাগে পাথার যাইক লাগে হাসপাতাল में যাইক লাগে হাসপাতালে মানে 2-1 দিন এখন বা একদিন এখন থাকি যাতে লাগে যাহা হুমা হামনিকে ভাল একটা ট্রিটমেন্ট মিলবে কারো একটা লাইফ মিলবে খাতির হামনিকে হাসপাতালে 1 বা 2 दिन থাকি যাইক লাগে। সো দোস্ত মোর এটাই নিবেদন আহে যাতে सबको यार प्रति लक्ष्य रखे बोल के मैं आशा रखो थी। तो दोस्तों तोरा के देखा और गाँविया परिवेश के किरकम कष्ट और गाँव के छोकरा हमरा किरकम कष्ट होके पढ़िला बा हमरा 2 टाका इनकम करिला और মানে নিজের লাগতিয়াল বস্তুগুলা লইলা আর তোদের আগে এরকম थोड़ा मोटिवेशन ভিডিওটা আর তোদের আগে পৌঁছাতে থাক পাইলা। সো দোস্ত এটাই দেখা গে তোদের কাছে বিদায় লব যদি ভিডিওটা ভাল লাগে আর তোদের সাপোর্ট করবা বহুত আশা বনাহি আর এরকম মজা মোটিভেশন ভিডিওগুলা আমরা গাঁওলিয়া ছড়াগুলা কিরকম কষ্ট করকে আমরা নিজে भी পড়থি আর 2-1টা জ্ঞানও দেখলে তোদের আগে মই চেষ্টা করম। সো জোহার দোস্ত, থ্যাংক ইউ।